श्री आञ्जनेयसहस्रनामस्तोत्रम् अस्य श्रीहनुमत्सहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीरामचन्द्रऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीहनुमान् महारुद्रो देवता ह्रीं श्रीं ह्रौं ह्रां बीजं श्रीं इति शक्तिः किलिकिल भुवुभूकारेण इति कीलकं लङ्काविध्वंसनेति कवचं मम सर्व उपद्रवशान्त्यर्थे मम सर्वकार्यसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानम् प्रतप्तस्वर्णवर्णाभं संरक्तारुणलोचनं सुग्रीवादियुतं ध्यायेत् पीताम्बरसमावृतं गोष्पतीकृतवाराशिं पुच्छमस्तकमीश्वरो ज्ञानमुद्रां च बिभ्राणं सर्वालङ्कारभूषितो वामहस्तसमाकृष्टदशास्याननमण्डलो उद्यद्दक्षिणदोर्दण्डम् हनूमन्तं विचिन्तयेत् हनुमान् श्रीप्रदो वायुपुत्रो रुद्रोणयोजरः अमृत्युर्वीरवीरश्च ग्रामवासो जनाश्रयः धनदो निर्गुणाकारो वीरो निधिपतिर्मुनिः पिङ्गाक्षो वरदो वाग्मी सीताशोकविनाशनः शिवः सर्वः परो व्यक्तो व्यक्ताव्यक्तो धराधरः पिङ्गकेशः पिङ्गरोमा श्रुतिगम्यः सनातनः अनादिर्भगवान् दिव्यो विश्वकेतुर्नराश्रयः आरोग्यकर्ता विश्वेशो विश्वनाथो हरीश्वरः भर्गो रामो रामभक्तः कल्याणप्रकृतीश्वरः विश्वम्भरो विश्वमूर्तिः विश्वाकारोऽथ विश्वपः विश्वात्मा विश्वसेव्योऽथ विश्वो विश्वधरो रविः विश्वचेष्टो विश्वगम्यो विश्वध्येयः कलाधरः प्लवङ्गमः कपिश्रेष्ठो ज्येष्ठो वेद्यो वनेचरः बालो वृद्धो युवा तत्त्वं तत्त्वगम्यः सखाह्यजः अञ्जनासूनुरव्यग्रो ग्रामस्यान्तो धराधरः भूर्भुवः स्वर्महर्लोको जनो लोकस्तपोव्ययः सत्यमोङ्कारगम्यश्च प्रणवो व्यापकोमलः शिवधर्मप्रतिष्ठाता रामेष्टफल्गुणप्रियः गोष्पदीकृतवारीशः पूर्णकामो धरापतिः रक्षोघ्नः पुण्डरीकाक्षः शरणागतवत्सलः जानकी प्राणधाता च रक्षः प्राणापहारकः पूर्णः सत्यः पीतवासा दिवाकरसमप्रभः द्रोणार्ता शक्तिनेता शक्तिराक्षसमारकः अक्षक्नो रामतूदश्च शाकिनी जीविताहरः बुभूकारः तारातिर्गर्वपर्वतमर्दनः हेतुस्त हेतुः प्रांशुश्च विश्वकर्ता जगद्गुरुः जगन्नाथो जगन्नेता जगदीशो जनेश्वरः जगत्सृतो हरिश्रीशो गरुडस्मयभञ्जकः पार्थध्वजो वायुपुत्रः सितपुच्छोमितप्रभुः ब्रह्मपुच्छः परब्रह्मपुच्छो रामेष्टकारकः सुग्रीवादियुतो ज्ञानी वानरो वानरेश्वरः कल्पस्थायी चिरञ्जीवी प्रसन्नश्च सदाशिवः सन्मतिः सद्गतिर्भुक्तिमुक्तिदः कीर्तिदायकः कीर्तिप्रदश्चैव समुद्रश्रीप्रतः शिवः उदधिक्रमणो देवः संसारभयनाशनः वालिबन्धनकृत् विश्वजेता विश्वप्रतिष्ठितः लङ्कारिकालपुरुषो लङ्केशगृगभञ्जनः भूतावासो वासुदेवो वसुस्त्रिभुवनेश्वरः श्रीरामरूपकृष्णस्तु लङ्काप्रासादभञ्जनः कृष्णस्तु दशान्तः शान्तिदो विश्वभावनः विश्वभोक्ता तमारत्नो ब्रह्मचारी जितेन्द्रियः।
ऊर्ध्वगोलाङ्गुलीमालीलाङ्गूलाहत राक्षसः समीरतनुजो वीरो वीरमारो जयप्रदः जगन्मङ्गलदः पुण्यश्रवणकीर्तनः पुण्यकीर्तिः पुण्यगीतिः जगत्पावनपावनः देवेशोऽमितरो मातरामभक्तविधायकः ध्याताध्येयो जगत्साक्षी चेता चैतन्यविग्रहः ज्ञानदः प्राणो जगत्प्राणसमीरणः विभीषणप्रियः शूरः पिप्पलाश्रयसिद्धितः सिद्धः सिद्धाश्रयः कालः कालभक्षकपूजितः लङ्केशनिधनस्थायी लङ्कादाहक ईश्वरः चन्द्रसूर्याग्निनेत्रश्च कालाग्निप्रलयान्तकः कपिलः कपिशः पुण्यरातिर्द्वादशराशिकः सर्वाश्रयो प्रमेयात्मा रेवत्यादिनिवारकः लक्ष्मणप्राणधाता च सीताजीवनहेतुकः रामध्यायी कृषिकेशो विष्णुभक्तो जटीबली देवारिदर्पगा होता धाता कर्ता जगत्प्रभुः नगरग्रामपालश्च शुद्धो बुद्धो निरन्तरः निरञ्जनो निर्विकल्पो गुणातीतो भयङ्करः हनुमान् चतुराराध्यस्तपःसाध्यो मगेश्वरः जानकी गणशोकोत्थतापहर्ता पराशरः वाङ्मयः सदसद्रूपः कारणं प्रकृतेः परः भाग्यदो निर्मलो नेता पुच्छलङ्काविदाहकः पुच्छबद्धो यातु भानो यातु भानरिपुश्रियः छायापहारी भूतेशो लोकेशः सद्गतिप्रदः प्लवङ्गमेश्वर क्रोधः क्रोधसंरक्तलोचनः क्रोधहर्ता तापहर्ता भक्ता भयवरप्रदः भक्तानुकम्पी विश्वेशः पुरुहूतः पुरन्दरः अग्निर्विभावसुर्भास्वान् यमो निर्वृतिरेव च वरुणो वायुगतिमान् वायुः कुबेर ईश्वरः रविश्चन्द्रः कुजः सौम्यो गुरुः काव्यः शनैश्चरः राहुकेतुर्मरुद्धाता धाता अर्ता समीरजः मशकीकृतनिवारिगी दैत्यारिमधुसूदनः कामः कपिः कामपालः कपिलो विश्वजीवनः भागीरथीपदाम्बोजः सेतुबन्धविशारदः स्वागास्वदा अविकव्यं सव्यवागप्रकाशकः स्वप्रकाशो मगावीरो मधुरोमितविक्रमः उड्डीनोड्डीनगतिमान् सद्गतिः पुरुषोत्तमः जगदात्मा जगत्योनिः जगदन्तो ह्यनन्तरः विपाप्मा निष्कलङ्कोतमगान् मगधगङ्कृतिः खम्बायुः पृथिवी चापो वह्निर्दिक्काल एकलः क्षेत्रज्ञः क्षेत्रपालश्च पल्वलीकृतसागरः हिरण्मयः पुराणश्च केचरो भूचरो मनुः हिरण्यगर्भः सूत्रात्मा राजराजो विशाम्पतिः वेदान्तवेद्य उद्गीतो वेदाङ्गो वेदपारगः प्रतिग्रामस्थितः सद्यः स्फूर्तिदाता गुणाकरः नक्षत्रमाली भूतात्मा सुरभिकल्पपादपः चिन्तामणिर्गुणनिधिः प्रजाद्वारमनुत्तमः पुण्यश्लोकः पुरारातिः मतिमान् शर्वरीपतिः किल्किलारवसन्त्रस्त भूतप्रेतपिशाचकः ऋणत्रयहरः सूक्ष्मः स्थूलः सर्वगतिः पुमान् अपस्मार अरस्मर्ता श्रुतिर्घाता स्मृतिर्मनुः स्वर्गद्वारं प्रजाद्वारं मोक्षद्वारं यतीश्वरः नादरूपं परं ब्रह्म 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 पुनातनः एकोनेको जनः शुक्लः स्वयं ज्योतिरनाकुलः ज्योतिर्ज्योतिरनादिश्च सात्विको राजसस्तमः तमोहर्ता निरालम्भो निराकारो गुणाकरः गुणाश्रयो गुणमयो बृहत्कायो बृहत्यशाग बृहद्धनुर्बृहत्पादो बृहन्मूर्धा बृहत्स्वनः बृहत्कर्णो बृहन्नासो बृहत्भागुर्बृहत्तनुः
बृहद्गलो बृहत्कायो बृहत्पुच्छो बृहत्करः बृहद्गतिर्बृहत्सेवो बृहल्लोकफलप्रदः बृहद्भक्तिर्बृहत्काञ्छा फलतो बृहदीश्वरः बृहल्लोकनुतोद्रष्टा विद्याधाता जगद्गुरुः देवाचार्यः सत्यवादी ब्रह्मवादी कलाधरः सप्तपातालगामी च मलयाचलसंश्रयः उत्तराचस्थितः श्रीशो दिव्यौषधिवशः शाखामृगः कपीन्द्रोत पुराणप्राणचञ्चुरः चतुरो ब्राह्मणो योगी योगिगम्यः परोवरः अनादिनिधनो व्यासो वैकुण्ठपृथिवीपतिः अपराजितो जितारातिः सदानन्दद ईशिता गोपालो गोपतिर्योद्धा कलिस्पालः परात्परः मनोवेगी सदा योगी संसारभयनाशनः तत्त्वदाता तत्त्वज्ञस्तत्त्वं तत्त्वप्रकाशकः शुद्धो बुद्धो नित्ययुक्तो भक्ताकारो जगत्रतः प्रलयोमितमायश्च मायातीतो विमत्सरः मायानिर्जितरक्षाश्च मायानिर्मितविष्टपः मायाश्रयश्च निर्लेपो मायानिर्वर्तकः सुखी सुखं सुखप्रदो नागो महेशकृतसंस्तवः महेश्वरः सत्यसन्धः शरभः कलिपावनः रसो रसज्ञः सन्मानो रूपं चक्षुश्रुतिरवः घ्राणं गन्धस्पर्शनं च स्पर्शो हिङ्कारमानगः नेति नेति दिगम्यश्च वैकुण्ठभजनप्रियः गिरिशो गिरिजाकान्तो दुर्वासा कविरङ्गिराग भृगुर्वसिष्ठश्च वनो नारदस्तुम्बुरुरः विश्वक्षेत्रं विश्वबीजं विश्वनेत्रं च विश्वपः याजको यजमानश्च पावकः पितरस्तथा श्रद्धा बुद्धिक्षमात्तन्त्र मन्त्रो मन्त्रयितासुरः राजेन्द्रो भूपति रूढो माली संसारसारथिः नित्यः सम्पूर्णकामश्च भक्तकामदुःखत्तमः गणपः केशवो भ्राता पिता माता मारुतिः सहस्रमूर्धा सहस्रास्यः सहस्राक्षः सहस्रपात् कामजित् कामदगणः कामः काम्यफलप्रदः मुद्रोपहारी रक्षोघ्नः क्षितिभार अरोबलः नखद्रष्टायुधो विष्णुभक्तो भक्ताभयप्रदः दर्पः दर्पदोद्दंष्ट्रा शतमूर्तिरमूर्तिमान् महानिधिर्मगा भोगो महाभर्गो महद्धितः महाकारो मघायोगी महातेजा मघाद्युतिः महाकर्मा मगानादो महामन्त्रो मगामतिः महाशमो मगोद्धारो महादेवात्मको विभुः रुद्रकर्मा क्रूरकर्मा रत्ननाभकृतागमः अम्बोधिलङ्घनसिद्धः सत्यधर्मा प्रमोदनः चिदामित्रो जयः सोमो विजयो वायुवाहनः जीवो दाता सहस्रांशुगो मुकुन्दो भूरिदक्षिणः सिद्धार्थसिद्धिदः सङ्कल्पसिद्धिहेतुकः सप्तपातालचरणः सप्तर्षिगणवन्दितः सप्ताब्धिलङ्कनो वीरः सप्तद्वीपोरुमण्डलः सप्ताङ्गराज्यसुखदः सप्तमातृनिषेवितः सप्तलोकैकमकुटः सप्तहोत्रस्वराश्रयः सप्तसामोपगीतश्च सप्तपातालसंश्रयः सप्तश्चन्दोनिधिः सप्तच्छन्दः सप्तजनाश्रयः मेधादकीर्तिदः शोकहारी दौर्भाग्यनाशनः सर्ववश्यकरो गर्भदोषः पुत्रपौत्रदः प्रतिवादिमुखस्तम्भो रुष्टुचित्तप्रसाधनः पराभिचारशमनो दुःखः बन्धमोक्षदः नवद्वारपुराधारो नवद्वारनिकेतनः नरनारायणस्तुत्यो नवनाथमहेश्वरः मेखलीकवची खड्गी भ्राजिष्णुसारथिः बहुयोजनविस्तीर्णपुच्छः पुच्छ अतासुरः
ದುಷ್ಟಹಂತ ನಿಯಮಿತ ಪಿಶಾಚಕ್ರಗಶಾತನಃ ಬಾಲಗ್ರಗವಿನಾಶೀ ಚ ಧರ್ಮನೇತಾ ಕೃಪಾಕರಃ ಉಗ್ರಕೃತ್ಯಶ್ಚಕ್ರವೇಗ ಉಗ್ರನೇತ್ರಃ ಶತಕ್ರತುಃ ಶತಮನ್ಯುಸ್ತುತಸ್ತುತ್ಯಃ ಸ್ತುತಿಸ್ತೋತಾಮಖಬಲಃ ಸಮಗ್ರಗುಣಶಾಲೀ ಚ ವ್ಯಘ್ರೋ ರಕ್ಷೋ ವಿನಾಶನಃ ರಕ್ಷೋಗ್ನಿಧಾವೋ ಬ್ರಹ್ಮೇಶಃ ಶ್ರೀಧರೋ ಭಕ್ತವತ್ಸಲಃ ಮೇಘನಾಥೋ ಮೇಘರೂಪೋ ಮೇಘವೃಷ್ಟಿನಿವಾರಣಃ ಮೇಘಜೀವನಗೇತುಶ್ಚ ಮೇಘಶ್ಯಾಮಪರಾन्तಕಃ ಸಮೀರತನಯೋದ್ಧಾತ ತತ್ವವಿದ್ಯಾವಿಶಾರದಃ ಅಮೋಘೋ ಅಮೋಘವೃಷ್ಟಿಶ್ಚಾದ್ಭೀಷ್ಟದೋ ನಿಷ್ಟನಾಶನಃ ಅರ್ಥೋನರ್ಥಾಪಹಾರೀ ಚ ಸಮರ್ಥೋ ರಾಮಸೇವಕಃ ಅರ್ಥೀದನ್ಯೋಸುರಾರಾತಿಃ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷ ಆತ್ಮಭೂಗ ಸಂಕರ್ಷಣೋ ವಿಶುದ್ಧಾತ್ಮ ವಿದ್ಯಾರಾಶಿಸುರೇಶ್ವರಃ ಅಚಳೋದ್ಧಾರಕೋ ನಿತ್ಯಃ ಸೇತುಕೃದ್ರಾಮಸಾರಥಿಃ ಆನಂದಃ ಪರಮಾನಂದೋ ಮತ್ಸ್ಯಕೂರ್ಮೋ ನಿಧಿಶಯಃ ಪರಾಗೋ ನಾರಸಿಂಹಶ್ಚ ವಾಮನೋ ಜಮದಗ್ನಿಜಃ ರಾಮಕೃಷ್ಣ ಶಿವೋ ಬುದ್ಧಃ ಕಲ್ಕಿ ರಾಮಾಶ್ರಯೋ ಅರಿಗಿ ನಂದಿ ಭೃಂಗಿ ಚ ಚಂಡೀ ಚ ಗಣೇಶೋ ಗಣಸೇವಿತಃ ಕರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷಸುರ ರಾಮೋ ವಿಶ್ರಾಮೋ ಜಗತೀಪತಿಃ ಜಗನ್ನಾಥಃ ಕಪೀಶಶ್ಚ ಸರ್ವಾವಾಸಃ ಸದಾಶ್ರಯಃ ಸುಗ್ರೀವಾದಿಸ್ತುತೋ ಧಾಂತಃ ಸರ್ವಕರ್ಮಾಪ್ಲವಂಗಮಃ ನಖಧಾರಿತರಕ್ಷಶ್ಚ ನಖಯುದ್ಧವಿಶಾರದಃ ಕುಶಲಸುಧನಸ್ಸೇಷೋ ವಾಸುಕಿಸ್ತಕ್ಷಕಸ್ತತಾ ಸ್ವರ್ಣವರ್ಣೋ ಬಲಾಢ್ಯಶ್ಚ ಪುರುಜೇತಾ ಗಣಾಶನಃ ಕೈವಲ್ಯದೀಪಕೈವಲ್ಯೋ ಗರುಡಃ ಪಣ್ಣಕೋ ಗುರುಗು ಕ್ಲೀಕ್ಲೀರಾವಹತಾರಾತಿ ಗರ್ಭಪರ್ವತಭೇದನಃ ವಜ್ರಾಂಗೋ ವಜ್ರವಕ್ತ್ರಶ್ಚ ಭಕ್ತವಜ್ರನಿವಾರಕಃ ನಖಾಯುಧೋ ಮಣಿಗ್ರೀವೋ ಜ್ವಾಲಾಮಾಣೀ ಚ ಭಾಸ್ಕರಃ ಪ್ರೌಢಪ್ರತಾಪಸ್ತಪನೋ ಭಕ್ತತಾಪನಿವಾರಕಃ ಶರಣಂ ಜೀವನಂ ಭೋಕ್ತಾ ನಾನಾಚೇಷ್ಟೋತ ಚಂಚಲಃ ಸ್ವಸ್ಥಸ್ವಸ್ವಾತ್ಯಃ ದುಃಖ ಸಾಧನಃ ಪವನಾತ್ಮಜಃ ಪವನಃ ಪಾವನಃ ಕಾಂತೋ ಭಕ್ತಾಂಗಃ ಸಗಣೋ ಬಣಃ ಮೇಘನಾದರಿಪುರ್ಮೇಘನಾದ ಸಂಹೃತ ರಾಕ್ಷಸಃ ಕ್ಷರೋಕ್ಷರೋ ವಿನೀತಾತ್ಮ ವಾನರೇಶಃ ಸದಾಂಗತಿಃ ಶ್ರೀಕಂಠಃ ಶಿತಿಕಂಠಶ್ಚ ಸಹಾಯಃ ಸಹನಾಯಕಃ ಅಸ್ತೂಲಸ್ತನುರ್ಭೋರ್ಗೋ ದೇವಃ ಸಂಸ್ತುತಿನಾಶನಃ ಅಧ್ಯಾತ್ಮವಿದ್ಯಾಸಾರಶ್ಚಾಪ್ಯಧ್ಯಾತ್ಮಕುಶಲಃ ಸುಧೀಃ ಅಕಲ್ಮಷಃ ಸತ್ಯಕೇತುಕೋ ಸತ್ಯದಃ ಸತ್ಯಗೋಚರಃ ಸತ್ಯಗರ್ಭಃ ಸತ್ಯರೂಪಃ ಸತ್ಯಃ ಸತ್ಯಪರಾಕ್ರಮಃ ಅಂಜನಾ ಪ್ರಾಣಲಿಂಗಂ ಚ ವಾಯುವಂಶೋದ್ಭವಶ್ರುತಿಃ ಭದ್ರರೂಪೋ ರುದ್ರರೂಪಃ ಸ್ವರೂಪಶ್ಚಿತ್ರರೂಪದೃಕ್ ಮೈನಾಕವಂದಿತಃ ಸೂಕ್ಷ್ಮದರ್ಶನೋ ವಿಜಯೋಜಯಃ ಕ್ರಾಂತದಿಗ್ಮಂಡಲೋ ರುದ್ರಃ ಪ್ರಕಟೀಕೃತವಿಕ್ರಮಃ इति श्री आञ्जनेयसहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः।